बाबारे साटा पाटा बोको निये नहीं माने कि मोर मारन लोग तो के जिक्ति आनबु আছে हैं बाबारे माने कौन तिली आइला मानिए एल ना महाराज देखी देखा ये दे इटे चोर ई चोर सोड़ा का ओमृताणी चोर नहीं ला महाराज हे मारो मारो सोड़ा को नहीं नागराज मु किछि जानी नी कि अमृताणी को चोरी करने विश्वास करते होते तू चोरी करना हो तू किछि जानी नो कि चोरी करनो ताइले से अमृताणी तो बारे गला के बिते हराम ज्यादा भी चोरा होछु ए सब मार करते मार जीवन को मार दे मारा मारा जातो दीवार करना मारा सड़ा के ए समा रोई ना बापा हट जा बापा तांको मारनी बापा से गोटी निर्दोषी से विषय किसी भी जानी रहते अमृताणी को मु चोरी करनी थी बापा मु चोरी करती कौन कहलो से निर्दोष ताइले से अमृताणी तू चोरी नहीं दिलो नोय महाराज इनोरे टक्सी আছে তাকে জিআই বলি মিক্স করতে আইছি আছে হ্যাঁ এদিকে তো আমকে বললা মুই তাকে বলো পাউছি বললা হ্যাঁ আটা তাকে জিআই বলি এদিকে মারা মরতে মারা কিনা আমার কথা ধরা नहीं बापा ताकू मारनी अमृताणी को मु सत्य को जवाब बहुत चोरी करथिली तू चोरी करथिलु काहे की बेला काहे की तू अमृताणी चोरी करथिलु कह सुनंतु बापा सुन आहे तात को अछि सत ताक दोष किछि नाही अमृत चोराई देथिली मुई अमृत चोराई देथिली मुई से चोरणी जान हे बापा कहूची सुन ए कोन कोई दूरे मत तांको मार नहीं अकारण हे छाड़ी दियो बहन अच्छा तू काहे की ताहले अमृताणी चोरी करथिलु रे बा की कार्य थिला तते अमृताणी चोरीवर सुडंतु बापा सुडंतु कहछि जमुना कूलरे जाइथिली बापा स्नान करिबा कुई बुझले बापा सागमार सहित मो जमुना कूले स्नान करिबा जाइथिली केहार मुर्धार फासी आसुथिला अच्छा ए लोर दाइल भर जाइथिला के बा ओ बापा केहार मुर्धार फासी आसुथिला मरिथिले विष खाई हे मोला सबक पाई आमे उधार करिलु जाई मोला सबक पाई अच्छा ए लोड़ता हेले विष खाई मर जाइतिला ओ बापा
ଲୋକଟା ବିଷ ପିଇ ମରିଯାଇଥିଲେ ତାଙ୍କ କଥା ଜାଣି ଅମୃତକୁ ଆଣି ପିଆଇ ଦେଲି ଜୀବନ। ବୁଝିଲେ ବାପା, ଅମୃତ ପିଆଇବାରେ ଲୋକଟା ବଞ୍ଚି ଯାଇଛନ୍ତି। କ୍ଷେତ୍ରୀ କୂଳେ ଜାତ ଅଟନ୍ତି ସିଏ ତ, କ୍ଷେତ୍ରୀ କୂଳେ ଜାତ ଅଟନ୍ତି ସିଏ ତ, ନାମ ତାଙ୍କ ଭୀମସେନ ହେ ପଣ୍ଡୁ ରାଜା ନନ୍ଦନ। ଆଚ୍ଛା ଏ ଲୋକ ହେଲେ ପଣ୍ଡୁ ରାଜାଙ୍କ ପୁତ୍ର ଭୀମସେନ। ଓ ବାପା, ତାଙ୍କୁ କରି ଦିଅ କନ୍ୟା ଦାନ ହେ। ବାପା କହୁଛି ଶୁଣ, ବାପା କହୁଛି ଶୁଣ। ଧନ୍ୟ ଧନ୍ୟ ବେଳାବାଳି ଧନ୍ୟ ତୋର ନାରୀ ଜନ୍ମ। ମଳା ମଣିଷକୁ ଦେଇ ଜୀବଦାନ, ପତି ରୂପେ ଯେବେ କରିଛୁ ଗ୍ରହଣ। ମୁଁ କାହିଁକି କଥା ତୋର କରିବି ବାରଣ, ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ଜୟ ଭାବେ ଭୀମସେନକୁ କରିବି ଗ୍ରହଣ। ବାବୁ ଭାବୁ ମୁଁ ତୁମକୁ ବିନା ଦୋଷରେ ମାଡ଼ ମାରି ଦଣ୍ଡ ଦେଇଛି, କ୍ଷମା କରିବ ମତେ। ওই না বাবু, আমি সে না জানি করে মারা পিটা করে দিল রিসা নাই মারবি से लेवे चापड़े भीतर मारसी ना पेट भीतर कोपट ना र तो कि हम पाए पड़ो छे जोहार करना बहु। उठो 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 ओए ना यंती जा ओ गसरे सी बोलते रली मुई कोने ए भाई कम काम के कोचिया टेस्ला में ना टेस्ला भीमो ए कोने भीमो भीमो ए ओटरो गुडी खाइबा मानिया कुंटल कुंटल खाइबा मानिया ए पर ननी किन बुझाई दी रोनी ननी नहीं जुए के बुझौता नहीं। ये दे बाबू ये दियाजी ले हमके सुसरा मानवा रहे हैं। सुसरा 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 डागले पहले आशा ओ सुसरा बांडा घुसरा बोल हासी करवा लगतो है नहीं। ये दे आमे आले दुईटा छेडी कुकड़ा आ दुई कांच पुली मम दे ये तो सरी काय करबुता ननी तू पने सुन लकर करे गले बाबा को ठाप दकल ना होए रे ननी मुंडे बेल ना सोए बारे बेला बुद्धि उठवा रहा है छोड़ा छाट करवा रहा है हैं कत काम घर थाली की ना मांजबार हैं चूली सराइबार गोबर कोंडाइबार आरी गोबर द्वार बोले छोड़ा छाट करवा रहा है ननी केबे गोबर ना मिलला बोले आमर जुआय मन गोबर नहीं पन सारा किना बढ़िया बासना देसी ननी के ना सुगी रे बिस्तुई हम सुगलू असली ना मुई आग बाते उल्टी करे सुंगी दकु एता ओड़ विचित्र माने बोले हमें नी ए आले महाराज ननी एटा बोलवाय लोग बोलला मानी देव मन करला दियारी बेटा मन करला बुआरी और बेटी मन करला जुआई नी ए काय करबु ता विवाह टीका करके लागू होइबे नी। चलो महामंत्री परिसर गणे भीम बेलाबाल रो बाहाघर कार्यक्रम आरंभ करिबा। ठीक আছে महाराज आमर गाँव तो बड़ी आमर देशर लोग तो सब आइबे महाराज केत कुंटल में कुकड़ा काटबू हैं कुकड़ा काटबू केत कुंटल भरिया काटबू केत कुंटल और मेंढा काटबू केत कुंटल हैं माछ मुची सब आन के लागू होइबे नी हैं आमे खाली चेक करबा बड़ा बोलते रे खाली चाकी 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 बोलते रे हाथे गट लगा पुली बोतल नीना अरे तुम्हारा केंती लागू छी रे दिन के हमें विवाह दिन के देसिया कथा न है ओडिया कथा है वो केंती लागू छी रे खाली बागी बागी बोलबू अरे नी आले आले जो महाराज नी चलो चलो जीव समझते भीम बेलाबाल रो बाहाघर कार्यक्रम आरंभ करिबा।
কান্দা না বাবা, তুমি রাজাকে জো বললাস, তুমি কেন কাঁদতে বলাস? আমি বিবাহ ডাকবো গা। ও বিবাহ ডাকি বলবাস কি? ও তাহলে কত তারিখ বিবাহ ধরাইলাস না? 40 হ্যাঁ 40 বাবার 40 তারিখ ওটা কেবে পড়ুয়ে না 40 তারিখ মাসে 10 दिन है कि कंता 10 दिन ओ एमती बोलले सीधा ये 10 तारीख है विवाह नहीं ओ तुम 40 तारीख बोलबास कहीं नहीं ये पाठ शाट ना पड़ला ओ पाठ शाट ना पड़ला ये ना भाई ना তোমার মেচা মানি রাখেন তান মেচা মেচা বল জানো রে দাড়ি মিশে 1 নম্বর আছে ও 2 নম্বর নয় আর ডাকি দিয়ে আসতে হবে না নি কাকা কা ডাকবা আছে দাড়ি দো না ও বিবাহ এটা তোমার করব এটা আই বাসে না বিবাহ করে এতে দাদা সঙ্গে আই বাসে তুমি কন্যাকে বসাইবা সারি দাদা বড়কে বসাইছি কলে কলে বসাইবাস গা এ বড়াই কেতে তুই পন তোর সঙ্গর লোকে ডাকতুন বেলা বলি আসবাস দনা করি মসি লাগি লাগবাস হে এতনা এ পিলামন সান সান পিলামন বড় বড় পিলামন শুনা বড় বড় পিলামন আইবাস তনকে গটনা কটরা ধরাই দেবু বয়লার কুকুরা পিস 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 মারবাস হে আরে সান সান টামন শুনা তো মুন্ডি গড়ি কুকুরা অন্ডকি মনকে যত নাই বাস হে বামন তোমার কাছে আমি আছি না বুঝবা কাজ টেনশন নাই তুমি সান সান দাও এ ননিমন এতে তম পন বেলা বলিয়া সতুন তুমি হলদি গলদি উলদাম কুটকে লাগবাস হে ये ना टोकी रसी आई बात ना देखी देख काम को सरला तेरे हल्दी कुटा कुटी नहीं सर रे सिया से तो पोचर तक बुनी ए बड़ा मोटन रान तेरे ले तो कंता कंता बनाई ले ले आले आसत ना देखी दे पूरा आइलास के टोकी मन আইলাস কি রে বাতো ओए दादा आइलू ये ननी मन ए लोग मुंडी गड़ी बात कर ले सरे लेते हैं नहीं नहीं तुम्हारे काज बचाइते रह जा काय वास गुला कर दू के वाह वाह रे तो मुसती गद बद्दी छी আমি বিবাহ টকি বলি যাইছে বুক না ये ननी मन बेला बाल तुम काय लागू है रे ये ना जानिस জানো ये रे भोकुआ बेला वाली हमर सांगर टोकी ये संगे खेलते रहलू संगे बोलते रहलू काय गाड़ गेन लास रे ननी मन काय कानटा नाकोटा आंडी कुंडरी नोकी ताबला सबू गेन लू আছে তুমি কাড়ে গেন লাস বাঘ বুড়ি এ মাত্র 10 টাকা বাঘ বুড়ি গেল তুমি কাড়ে গেন লাস দাদা মুই গুড়া গুড়া বা গুব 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 কাটা গুড়া বুড়াবা এই গুড়া বুড়াবা काय করলো মো সব বুড়া মন এ দে দতে চিমো ডিকাই নস্তে কাটা কার তো গাইবি সেটা তুই কাড়ে গেন লিয়াস দাদা এ বাঘ বুড়া বাঘ বাং বুড়া ওই ওই বাং বুড়া काय করি আসবে এসে দ আমার এই বিমো বাটো কাজ काय কাড়ে গেন লাস তার কা তো বাঘ বুড়া এ বিমো কা জায়গা বাঘ বুড়া বিমো বাটো কাজে বাং বুড়া ওই ওই আর ই আমার বেলা বালি কাজে ঢাকা যে গুড়া গুড়া বাকা গুড়া বুড়া বা চিরে মোর ডিখায়া মন এ ইয়া টকি মন বাজাবাসি নাচু তানি আসা দেখুন মারন না মোটম কি টঙ্কি রে মালা আলে দাদা আলে আসা শুনো সঙ্গাত শুনো লমিত শুনো ল শুনো পার ভীমসেন বেলা বাড়ির ভীমসেন বেলা বাড়ির হেউছি বাহাঘর আজি হেউছি বাহাঘর আজি হেউছি বাহাঘর হেউছি বাহাঘর আজি হেউছি বাহাঘর
ବାଜୁଛି ବାଜା ଧଳ ମୟୂରୀ ନାଚିବା ଗାଇ ଗୀତ ଅଣ୍ଟାକୁ ଅଣ୍ଟା ଧରା ଧରିଲ ସନ୍ଧି ହାତକୁ ହାତ ଆମେ ଧାଙ୍ଗଡି ଯୁବତୀ ଝିଅ ଆମେ ଧାଙ୍ଗଡି ଯୁବତୀ ଝିଅ ମନ ଉଚ୍ଛାସ ଲାଗେ ଆମର ହେଉଛି ବାହାଘର ଆଜି ହେଉଛି ବାହାଘର ହେଉଛି ବାହାଘର ଆଜି ହେଉଛି ବାହାଘର विवाह काम तो सब सरला है खाली टीका काम बाकी আছে जो टीका टइला दो पेट पूरा लगा खाओ आरी घरे जाई हैं ननी मन गोटे लोग बसी खाइबू तमके दबू हाड़ा हाड़ा आमे खाइबू मोस मोस नी ना ओय तो एंती तो बोलले नी नरक खाया मन आमे की हाड़ा देबे पुनी हमर दूध के आमे कुकुत्री बिड़ेलस काम ताम के नोआरे दो निमन तोर दो तमन बोर को साथे तो এটা কাজে বলতে রেনু আর ঠিক আছে তোমকে দেব মোস মোস আমি খাইবো আর কুটুম চাবুনি না আজ দাদা আজ টিকা টয়লা দেব আর পেট পুরা খাদি খাইবো আলে আলে আসা যো मंत्रीवर कन्या सज सजई पोसा इल की सुंदर बेदिरे नहीं पोसा इल की सुंदर बेदिरे नहीं भीमसेना मेरा वाली दिया माता हुलाहुली दिल टीका बसाई राजा मंत्री वर कन्या सज सजई पोसा इले की सुंदर बेदिरे नहीं कन्या बेनी राजा मंत्री बेनी जन बसी छंती तो सुचंती केते राज्य नर नारी गण बसी छंती देखु छंती केते राज्य नर नारी गण राजा करे कन्यादान टीका दियंती आसीण केते भौणी भाई बर
কন্যা বেটি পরে ছটিব সাই না না যৌতুক টিকা টিকতি নেই সোনা চাঁদি যৌতুক পিতা মাতা বন্ধু ভাই নকিতা বড়া থালি তাটিয়া দেলে তা হিসাব নাই নকিতা বড়া থালি তাটিয়া দেলে তা হিসাব নাই বিবাটিকা কার্যকর্ম সরিলায় সুখ জন লেখতি মানসাই পিতা মাতা আশীর্বাদ দেলে বুঝাই ফুল উড়ি দিও তাকে দেবা উঠাই हे जय पुत्र मुबा तुम कौन दे पारिबी झियो दे सण पसी तुम नाई पिता जो हतरी हमको आशीर्वाद करबा कथा सही हतरी हमको नमस्कार करछ हमको आशीर्वाद करतु बापा आशीर्वाद करतु उठरे मा भिवाड़ी तू भाग्यवती हो शंका सिंद्र वज्र परि कठिन हो महामंत्री वर्तमान चलो बर कन्या को नहीं जीवा अंतपुर ठीक अच्छे नागराज तेज चलतु